ते मेरी जान जिन बैठना, ते मेरी जान जिन बैठना। बाबल भी बैठा, सौरा भी बैठा, बाबल भी बैठा, सौरा भी बैठा। खेलन लगे जुए बाजियां, खेलन लगे जुए बाजियां। ते मेरी जान जिन बैठना, चाचा भी बैठा, चाचा सौरा भी बैठा। दोस्तो, अस दिक्खा करने आं भई ग्राएं दे बिच जिसलै बी कोई ब्याह् कारज होंदा ते शगन छटोंदे न। अज्ज ग्रां दी नारां बेहियै एह् दिक्खो, छज्ज लेइयै शगन छट्टा करदियां न। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? दर्शना देवी। दर्शना जी, जिसलै ब्याह् कोला पैह्ले खास करियै एह् जेह्ड़े शगन छट्टे जंदे न, एह् केह् त्यारी होंदी, केह् पकवान बनाना होंदा जां केह् केह् करना होंदा जेह्ड़ा शगन छटदे न? एह् शुभ कम्म होंदा। शुभ कम्म होंदा। फिर इस दाने गी केह् करदे, पींह्दे ओ जां केह् करदे? आहो, इ'नेंगी पींह्दे। हां जी। पैह्ले धोंदे, फिर पींह्दे, फिर दाती दे नांऽ दे ओह् जनानियां सद्दियै फिर पीसदे न चक्की। ते फिर रक्खी ओड़दे। फिर जिसलै शादी होंदी जिस दिन, उस दिन फिर पंत विधि विधान कन्नै करांदा जी। इं'दे पकवान दा फिर। इक होर पता लग्गेआ कि तुस इत्थूं दियां पंच बी ओ। जित्ती दी इलैक्शन जां नामिनेट होई दियां? हां जी, नामिनेट होई दी। नामिनेट होई दी। हां जी। मतलब लड़ने निं पेआ? नेईं। इक गल्ल खास करियै, जिसलै औरतें दे हत्थ औह्दा मिलदा ऐ, हां जी। उसलै मर्द प्रधान समाज जेह्ड़ा ऐ, ओह्दे अग्गें खड़ोना, अपनी गल्ल रक्खना, क्या मौका मिलेआ पंचायत च बेहियै कोई फैसले च? चलो, हून सारें खलारेआ, हून अजकल औरतां बी खड़ोआ दियां, जेंट्स बी खड़ोआ दे। ते जिसलै घरा दे कुसै दे कुंडे खड़कदे न, लड़ाई झगड़ा होऐ ते पैंचें कोल बी जाना पौंदा, सरपैंचें कोल, जनानियां औंदियां थुआढ़े कोल? सारे आंदे। फैसले करोआए कदें? सारे करोआए। ते जेह्ड़ा शामी फक्की सुट्टी आवै कोई ते? सुट्टी आवै, ओह् अपनी नेईं समझै कोई ते आखने ते पौंदा गै। आखने पौंदा ऐ। आखने ते पौंदा, समझाने ते पौंदा, नेईं अगला कोई समझै ते ओह् अग्गें बेवकूफी ऐ ओह्दी। अस दिखदे भई जेह्ड़े साढ़े बाह्रले प्रदेश न, उत्थै जनानियां किट्ठियां होइयै ते उ'नें इक समूह् बनाई लेदा हा, पिंक गैंग। पर जे कोई म्हल्ले च पी आवै ते ओह् सारियां जनानियां किट्ठियां होइयै ते उसी कुट्ट चाढ़दियां ते अपना छुड़कना दूर होएआ। हून अजकल लोक मते इ'यां होई गेदे आ, आपूं भाएं पीन बशक्क, खान बशक्क, ते ओह् आखदे अस जिन्ने बड्डे अस आं, इन्ने ओह् पैंच कु'न होंदे न? पैंचें कोला ते ओह् उप्पर। अपनी इज्जत फिर आपूं गै रक्खनी पौंदी। इक चीज होर ऐ, अज्ज जि'यां अस दिक्खा 'रने समाज च तब्दीली ऐ, पैह्ले औरतें गी पढ़ने च बी दूर रक्खेआ जंदा दूर हा। आखदे न, "केह् करना पढ़ियै इ'नें, साढ़े जागतें नौकरियां करनियां, कुड़ियें घर कम्म करना, केह् करनियां पढ़ाइयै?" चौका गै सांभना। चौका गै सांभना। पर इक चीज कमी निं लभदी अज्जकल, जिसलै कुड़ियें गी थोह्ड़ा बहुत ते सिक्खना बी चाहिदा ओह्का कम्म, जि'यां कुतै पढ़ी लिखी दियां हैन, पर जे खसमा दा कोई कमीचा दा बटन टुट्टी जा ते ओह् बी लाना निं औंदा। नेईं, ओह् ते सब किश होना चाहिदा, हर इक चीज, हर इक गुण, हर इक होना चाहिदा कोल। गुण होना चाहिदा। इक हर इक गुण। नौजवान पीढ़ी बी बैठी दी, पुच्छी लैने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? पूजा शर्मा। पूजा जी, ओह् पूजा तां पता लगदी ऐ, ते पति दी पूजा बी होंदी ऐ जां खाल्ली पूजा घरा दी गै पूजा ऐ? नेईं, करने ते है गै। हून थोह्ड़े दिन पैह्ले कीती ऐ करवा चौथी? आहो, ते कीती ऐ। हां जी। इक दिन करनी ते बाकी 365 दिन करवानी? नेईं, नेईं, करने आं। करदे ओ? हां जी। जि'यां एह् गल्ल चला करदी, फिर पढ़ी लिखी दियां कुड़ियां। हां जी। तुसें बी मेरे ख्याल च एमए कीती दी सुनेआ? हां जी। एमए ते कीती दी, कदें सलाई कढ़ाई दे बारे च पुच्छेआ? हां जी, जानदे थोह्ड़ा बहुत। थोह्ड़ा बहुत, नेईं तां अजकल बटन टुट्टी जा तां ओह् बी दर्जिये कोल जाना पौंदा। बटन लगाई लैन्ने, सलाई बगैरा करी लैन्ने। सलाई बगैरा करी लैन्ने। क्या पढ़ाई दे कन्नै कन्नै एह् नैतिक ते जां जेह्ड़े साढ़े घर घरेलू कम्म, ओह् करने चाहिदे कुड़ियें गी जां शर्म करनी चाहिदी? नेईं, नेईं, बिल्कुल आने चाहिदे, सारे कम्म आने चाहिदे। हां जी। अज्ज इक होर ऐ, आखदे भई पढ़ाई लिखियै शायद नौकरी नेईं मिलै। हां जी। पर अगर कोई कम्म सिक्खे जा, अजकल बुटीक दे बी बड़े बड़े रेट न। हून पिछले दिनें गै जनानियें जिसलै पैसे खर्चे ते खसमै दी जेब बड़ी ढिल्ली होई ऐ। हां जी। ते अगर आपूं औंदा होऐ ते? हां, बिल्कुल, अपने मतलब हर इक पढ़ी लिखी कुड़ी ना एह् चाहिदा कि ओह् सैल्फ डिपैंडेंट र'वै, कि हत्थ निं अड्डने पौन किसे अग्गें। उ'नें चाहिदा कि उ'नें आंदा होऐ, मिले, मतलब कि पैसे उं'दे कोल होङन तां जरूरत निं पौंदी कि पति कोला मंगन, अपना मतलब कि गुजारा खुद करी सकदियां न, पढ़ी लिखी दी होऐ ते। बिल्कुल, पढ़ी लिखी दी होऐ ते कन्नै एह् जेह्ड़े अगर अस सलाई कढ़ाई दा गै अज्ज इन्ना कम्म ऐ, मेरे ख्याल च लोक जेह्दे कोल कम्म होऐ ते ओह्दे कोल बेह्ल गै निं। बिल्कुल निं, कि सलाई दा ते अजकल इन्ना कम्म होई चुके दा ना कि बड़ा जैदा कम्म ऐ। हां जी, सलाई ते जरूरी आनी चाहिदी। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, अजकल पढ़ाई दे कन्नै कन्नै अपने पैरें पर खड़ोने वास्तै कोई ना कोई कम्म सिक्खेआ जा ते ओह् कम्म जेह्ड़ा अज्ज व्यवसाय बनी जंदा, ओह्दे कन्नै तुस चार पैसे बी कमाई सकदे। एह् दोस्तो संस्कृति सांझा होआ करदी ऐ ते हून कोई चु'ल्ले पर किश पक्का करदा, हून उद्धर बी लेई चलने आं, ओह्का सोआद बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं।